पुसौर के बोरोडीपा में हनुमान मंदिर प्राण प्रतिष्ठा के स्थापना। पुसौर के बोरोडीपा ऑफिसर कॉलोनी में पंचमुखी हनुमान मंदिर प्राण प्रतिष्ठा की स्थापना, हनुमान जन्म उत्सव, प्रकट उत्सव कार्यक्रम के आयोजन बेला में बोरोडीपा ऑफिसर कॉलोनी कंपाउंड एरिया प्रांगण में नवनिर्माण पंचमुखी हनुमान मंदिर के भव्य आयोजन ला निर्माण किए गिसे, जहां हनुमान प्रकट उत्सव के आयोजन बेला में ऑफिसर कॉलोनी में अधिकारी, कर्मचारी, परिवारजन के उपस्थिति में नवनिर्माण हनुमान मंदिर के प्राण प्रतिष्ठा के आयोजन ला विधिवत पूजा अर्चना करके किए गिसे, जहां पूजा पाठ, भव्य आरती कार्यक्रम के आयोजन बेला में कर्मचारी, अधिकारी, परिजन के उपस्थिति ला घलव देखा गिसे, जहां मंदिर प्रांगण पुसौर में नवनिर्माण मूर्ति स्थापना के साथ में महाप्रसाद के वितरण ला घलव कराए गिसे, जहां कॉलोनी परिसर के प्रमुखता के अगुवाई में पुसौर तहसीलदार एन के सिन्हा परिवार के सहभागिता ला घलव मंदिर प्राण प्रतिष्ठा ठौर में देखा गिस हवे।